ए गंगा, ए गंगा, गंगा। का होगे? कइसे सुनत नइ हस? अच्छा, मैं नइ सुनत हँव। हाँ? के बार चिल्ला डारे? दो बार ले चिल्लाय हँव मैं। एक बार तो चिल्लाय हस। अरे भाई, दो बार ले चिल्लाय हँव। एक बार चिल्लाय हस बोले ना। कइसे अपन जिद में अड़े रथस? अच्छा बता, तैं कहाँ गे रहे? मैं? हाँ। सरपंच भैया बुलाय रहिस हे, ओकर जगह गे रहेंव। गांव भर में तैं एके झन आदमी हस, तोला सबो झन सरपंच बुलाथे। अरे भाई, बचपन के मोर संगवारी हे अउ मोर क्लासमेट हे। आज गांव के मुखिया बन गे, सरपंच बन गे, तो का ओकर बुलाय ला नइ जावँव मैं? तोला सरपंच से अतका लगाव रहिस हे, त तैं मोर शादी काबर करे? गंगा। हाँ? सरपंच मोर बीच में शादी ला का बुलात हस? बने तो कहत हँव। कइसे? तैं आजकल ना मोर से बिल्कुल मया नइ करस। का? हाँ। अरे पगली, अगर तोला मया नइ करतेंव, तो का ए घर में तोर जगह होतिस? ए दिल में रानी बना के बिठा के रखे हँव मैं। मैं सब जानत हँव, तैं अइसे मीठ मीठ गोठिया के ना मोर दिल ला जीत लेथस, लेकिन तैं मोर से बिल्कुल मया नइ करस। अब्बड़ मया करथँव। नइ करस, नइ करस। गंगा, आज बिना बताए घर से निकल गे, तो मोर से रूठत हस का तैं? जा, मैं तोर से बात नइ करँव। का? मोर से बात नइ करस? अरे मैं तोर पति हँव, तोला मना लूँ। गंगा। गंगा। अच्छा, तो मैं तोर से मजाक कर नइ सकँव? नहीं गंगा, अपन के आदमी ना छोटे से मजाक बोलथे ना, तो ये दिल में चोट लगथे। अरे नहीं जी, मैं जानत नइ हँव, तैं मोर से कतका प्यार करथस तेला। गंगा। हाँ? ये दुनिया में पति के बिना पत्नी और पत्नी के बिना पति बिल्कुल अधूरा हे। अउ तैं बोलथस कि तोला मया नइ करंव। अरे बाबा, मैं मजाक करत रहेंव, बोले ना। अच्छा, ये बता, दाई कहाँ गे वो? दाई? हाँ? देखे, तोर चक्कर में ना, ये दाई ला मैं भूल जात हंव। आज बिहने निकले हे, मोला कुछु बताए नहीं, यहाँ तक कि चाय पानी कुछु नहीं पिए। चाय पानी नहीं पिए? हाँ। गंगा, 12 साल हो गे हमर शादी ला, भगवान हमला बाल बच्चा दे नहीं। मैं समझथंव एक झन हमर महतारी हे, ओहर हमर लइका हे, हमर सियान हे, हमर सब कुछ हे। तो कहाँ जात हे, कहाँ आथे, हमेशा तोला खबर रखना चाहिए। ए, तोला का लगथे? ओ तोरे दाई लगथे, मोर कुछु नहीं लगे? नहीं गंगा, मोर कहे के मतलब वइसे नहीं। पति के धर्म होथे पत्नी ला हमेशा सही रास्ता दिखाना। मोर कर्तव्य मैं पालन करथंव, अब करना न करना तोर इच्छा के बात हे। ते चिंता मत करबे जी, जहाँ तक हो सके ना, मैं तोर सल्ला कभू नीचे होने देंव। गंगा। हाँ? ते एक काम कर, ते चाय गरम कर अउ मैं माँ के जाके खबर लेके आत हंव। हाँ। ठीक? हाँ। गरवा गाय तक तो जम्मो सब भांटा पताल ला खा डरिस हे। आई, अउ कोई कहा जाथे, भौंरिया टाटी फेर कल तक जाती धन नहीं कहा था। गे होही काकरो घर छुछुआत होही, मारत होही, आनी बानी के गोठियावत होही। कइसे गा मास्टर? का हो गो? भाई, देखे का गा, तोर भौजी ल कति जात रहिस हे? तरिया डहर तो जात रहिस भाई। ओकर मरना आती तरिया डहर गे हे कहाथे। या, तो तेहर काबर ओकर मरना ल घाते होबे डोकरी? ओकर मरना ल घात हंव, कभू देखबे घर के बूता काम ला चेत लगा के नहीं करे, तइसे लागथे आदमी ह। बढ़िया तो बूता काम करत रथे, कतका सारा कपड़ा लेके जात रहिस भाई। ले, घर म नहा लेबे वो, जल्दी जकन जाबे खेत डहर के हे। नहीं बेटा, त नहीं जानस काकरो घर बइठे होही वो। हाँ। पानी पानी के गोठियात होही, मोर सास ह दिसने, दिसने, कइसनो रांध कूट के देथंव, त मन नहीं करे, अइसे कहत होही वो। अउ काय कहत रहिस, तोरे सरी कपड़ा ला तो लेके जात हे कहत रहिस हे। मोरे कपड़ा ला? हाँ। अउ काय कहत रहिस हे? भई गे बाबू, डोकरी हर हमर तेलहा तेलहा चीज ला खाथे। अउ काली तो ढेंकी कुरिया में पोंक डारे रहिस। तोला शरम नहीं लागे? पोंक डारे रहिस करत। देख, अब देख डारे, तोर जगह नहीं कहिस होही, ते मजाक करत हस। ना, हाँ, कहत रहिस, तेला कहत हंव भाई मैं। ओ हाँ, काकरो घर बइठे होही रे, मैं जान डारेंव, चिचियाहूँ त सुनत, सुनही ना, दौड़त आही, वो आदमी ह कहाँ चल दी, ये दादा चिचियात हे अइसे कहिके। ए बहुरिया वो! ओए! आई, देखे मोर जाने जी वही मान से। कस वो? अतका अपन गला फाड़ फाड़ के चिल्लात हस, काय करत हस वो? हाँ, का हो गे दाई? बिहना ले बाबू खेत जा चल दे हे, ते कतका बेर पानी पसे लेके जाबे? वाह, पानी पसे तो बन गे हे वो। पानी पसे बन गे हे, त अपन सुखे चल दिही खेत मा। सुखे कइसे जाही दाई, लेगबे तो जाही वो। नहीं, वो अतके तार घाम मा कमात रथे मोर बेटा, तोला दया धरम लागथे धन नहीं? दया धरम लागथे दाई, तुमन घर में रहते तो कब के पहुंचा देते, तुमन तो घर में नहीं रहो। त मैं गोबर कचरा सहिते गे रहेंव। नहीं, वो गोबर कचरा सहिते गे रहे, जानत हंव, घर सूना हो जाही कहिके नहीं गे हंव। अउ का सब्जी बनाए हस? अउ सब्जी तो नहीं बनाए हंव। रोज दिन मोर बेटा ल चटनी में खवाबे। ते का तू चटनी में खा दिही तो नहीं बनही वो। नहीं, वो काली चटनी पीसे रहे, आजो चटनी हे कहाथस। काली के लहसुन के रहिस, आज पताल के। पानी ले, बता। मोर पानी तो अटा गिस हे। रातो रे, मैं ह मोर बहुरिया ल चिल्लात हंव त ते कइसे होई चिथस? अब दू तीन बेर ले चिल्लाए, कोनो नहीं सुने तो डोकरी चिल्ला चिल्ला के मर जाही के हुंकारू भर देथे। तो थोड़ा भर देथे। घर मा बर बिहाव करके लानथे त का करे लानथे तेला बता। घर में बिहाव करके लानथे त हम थक फुर जाबो त हमर सेवा करही, हमला रांध पसा के खवाही कहिके लानथे। है नहीं? लेकिन मैं मोर बेटा बर बिहाव करके लाने त मोला बोहा दिस अइसे कर। बोहा दिस? हाँ। त एकरा कइसे खड़े हस? कइसे हो गे? बोहा ले तो खाल्हे डहर ओहला जाए रहिते। चुप! खाल्हे डहर ओहला जाए। सूत के उठथंव बेटा, छेरा छांगन देथंव, लिपा बारा करथंव, पानी कांजी ल भरथंव, अउ मैं गोबर कचरा सहिते जाथंव। त मैं सियान आदमी कतेक दिन ले कमात रहिस। त तोर बुता ल ते नहीं करबे त ओहर करही। अच्छा, उहे मोर गोबर कचरा मोर बुता हे। काय? ओकर काय बुता हे त? देख, बहू भुआसिन के काम काय हे? काय? सूत के उठिस, चुपचाप बैठ गे। आय, सूत के उठिस, कपड़ा लत्ता धरिस, हाँ। कोलगेट बरस धरिस, चले गिस तरिया। तरिया। तरिया ले नहा के चूल्हा ला दू पोतनी मार दिस, आगी बारिस। बारिस। आगी बार के चाय बनाइस। चाय बनाइस, चाय बना के परिवार लेके कप पिया दिस। पिया दिस। ओ बहू भुआसिन के काम। हाँ। अउ डोकरी ढाकरी के काम। का काम? सूत के उठिस, हाँ। चुपचाप बैठ गे। बैठ गे। मुखारी पानी दे दिस। दे दिस। अलवा जलवा चाबी तो चाबी नहीं तो कुल्ला खोली करके पका दिस। एक कप चाहा दे के चाहा ला पी के कइसे करही? कइसे करही? वो कोठा के गोबर ला फेंक दे, कोन्हा के कचरा ला हटा दे, बइला ला पैरा दे दे, छेरी ला ढील दे, कुकरी ला चारा दे दे, ओतकी नहीं करबे? चुप रे! चुप कर, ओकर बंजारी ना, रात दिन हाँ, तो कइसे करबे? वइसने थोड़े बेटा। कइसे बेटा? ए, दाई, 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 कइसे दाई? आज 12 साल हो गे आमा के न अमली के रे। आमा के न अमली मतलब? अरे, लोग लइका नहीं होथे गा। लोग लइका नहीं होथे? मोरे एक ठन बेटा। दू ठन कर रहिते। चुप! दू ठन कर रहिते करत। जा देखबे मोर बेटा के बिहाव करे हे गांव मा, हाँ? अउ दू घर बिहाव करिस। दू घर बिहाव करिस। हाँ, जा देखबे काकर दू ठन, तीन ठन लोग लइका हो गे। अइसने गली मा रेंगत जात रहिथंव, ओकर डोकरी दाई अइसे धर के खेलात रहिथे, ओला देखथंव ना। मोर जी ह मउहा कस चुरत रहिथे। रद, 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 रद। मोरो बेटा के एकाध ठन होतिस रे। महूं खेलातेंव रे। महूं अइसे धर के खेलातेंव कहिके मउहा कस चुरत रहिथे मोर जी ह। ए? के साल होगे? आज 12 साल होगे। लोग लइका नइ होथे? नइ होथे। तोर बिहाव के साल होथे? तोर बिहाव? अई मोर बिहाव तो उहाँ 60 साल होगे रे। 60 साल? त ते 60 साल के बिहाव होइया हस, एक ठन तक ले ठाड़े हस। एक ठन में ठाड़े हस। त 12 साल होही ना, 15 साल में एको ठन। रातों रात कहाँ रहिथस? हैं? कहाँ रहिथस? पानी भीतर। पानी भीतर? आ, पानी भीतर काय करथस? अब पानी भीतर का करबे, सब बेंगा ला खाथों। तोर मुड़ी खाथस, बेंगा ला खाथस। आदमी हर कहाँ रही, अपन घर में रही। हाँ, डड़सेना टेंट हाउस के तरफ से 50 रुपया पुरस्कार में दिए हैं, उसके प्यारे प्यारे दोस्तों, साहिबानों का तहे दिल से शुक्रिया अदा करता। आज मोर जी गवाह हे बेटा, आज दर सबो भांटा पताल मउहा सुखोय रहेंव, तेला खा दिस गरवा गाय। कोई दा जाथे, छुछ मुहे त टाटी घर बेलते जाथे। आज लड़िहां देखत रहिबे, आज लड़िहां। आज लड़बे? हाँ। आ तो। ओ छिन टूटा जा तो धुनिया के आबे। काबर? तोर सींग हर बतरही नइ फाटय। कइसे मैं बइला भैंसा रे? त कइसे बइला भैंसा लड़बे? बइला भैंसा मन लड़थे। तो संगी से कह रे चक्कू। त चुपे रह ले कतरनी। चुप। कतरनी वाला होय। डोकरी ढाकी कलकल, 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 कलकल नइ करही, घर के बुता काम बर। घर के बुता काम बर कर। ए बहुरिया वो। काय दाई? काय दाई, काय कथस? कति तोर ददा डौकी में हा? या। कति तोर ददा डौकी हे त मोला दाई? ए! काय? ददा के डौकी त दाई कथे। कति ओकर ददा के डौकी हे त मोला दाई, अइसे कहा जाथे। बड़े ददा के, बड़े तोर थोथना ददा के, बड़े ददा के। बिहने ले बाबू खेत डहर चल दे हे, झिन नहा के आवत हते। कतका बेर मोर बेटा बर पानी बसे लेके जाबे ते हा वो। दाई, अगर ते घर में रहती, अतका टाइम नइ पहुंचा देते। जा ना, कुकुर सही बुलत रह। ते चुप ना रे। कुकुर सही बुलत नहीं, तो मैं सोझे घूमे जा रहे हो। जान गोबर कचरा सहिते गे रहे हो। तोला ये सब करे के का जरूरत हे दाई? चुपचाप बैठे रह। ओहो रे, बैठे रह वाला। 10-11 बजे परे रही, गोबर कचरा त बने लागथे। ये काबर अइसे झूठ बोलत हे दाई? ये दाई, मोला झूठ बोलत का झूठ बोलत हे तेला? ये नहीं कहे। झूठ बोलत हे। सियान आदमी हो बेटा, ओतका धुले गोबर कचरा सहित क्या है? जी हर धकर धकर करत। चाय वाय बनाए होबे त दे। हाँ, दे दे, वो का थोथना मुलत दे। तो थोथना मुलत दे। पीही कहा था वो। ये दिमाग के आदमी है, कहा तो रात थोथना मुलत दी। गरमे गरम दे दे। ये कर दी, कर दे। गरमे कहाँ ले आए ते हरे? पर पर ले उकल के बेटा, देख तो डबका से चाय तला गोड़ मरी तो दिस रही। ओहो, अंगरा ला दे दे, अंगरा ला। तोर मुड़ी दे दे, अंगरा दे दे। अंगरा ला दे दे, फोरा नहीं पर उकाल के फेंक दी सफा। रात वो चाय ह तिपत हे घलो नहीं कह सकत हस, मुंह में का लाडू बोजे हस? रात वो तो तिपत हे नहीं कही, हाँ। ते छुए ते नहीं जाने रे। मैं जानदार हूँ बेटा, ये हमला मारना चाहत हे। हाँ, ये मारना चाहत हे, तेकर हाथ में ते काबर मरबे? कैसे? ते कल उधार जा, मर जाबे जा। मर जाबे जा, ये डोकरी हे, का करके मरे तो मोर राजपाट होही कहा थे बेटा। आज तो चाय में गोल जला दिसे। काली दिन में खाना वाना में जहर मिला के मार दी मोला। देख, उसने करबे। ए, ए, कहीं नहीं बोला, एकर मतलब सर में चढ़ जाबे ते। चल मोर घर ले निकल, चल, तोर सही 50 झन ले रहना। चल, चल, तोर सूरत नहीं देखा। दाई, ते मोला काबर अइसे बोलत हे दाई? मैं अइसे का गलती कर देंव दाई? मैं अइसे का गलती कर देंव? ये दाई, अब जा रहे तीज गोला धर के रोक ही का गलती? या, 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 या। ये मोला मारे भाई तो रोका नहीं तो। ए ला मारबे? नहीं, ये बाप पर है, चुम्मा ली है, चली मार है तो। आ तो वो, एतिया, एतिया तो। ते तो बने हट्टा कट्टा ह, जवान हस, डोकरी नहीं सकत ह। एक हफ्ता दे दे, खुरमुसी खा के परे रही होत। ए, का कहत हस रे? ए, डोकरी के बात ल मानबे कहत हूँ। अतका दिन होगे बेटा, मोर बेटा ले एक शब्द नहीं बताए। एक शब्द नहीं बताए हे। हाँ, एक ठे खरोच अगर देख डारही, हाँ। मोर शरीर में, तैला कर दी। अच्छा, तोर बेटा तोर शरीर में खरोच देख ले, टुकड़ा टुकड़ा कर देथे। हाँ। तोर बेटा ही तो मोला बताबे। का बा? तोर शरीर में खरोच करी हूँ। तान कैसे होही? मोला टुकड़ा टुकड़ा करही। टुकड़ा करही, टुकड़ा टुकड़ा करही। ए, हमर दारी नहीं निकले जात, मोर बेटा ल बला के नानी, हाँ? आइला घर ले निकलवा, हाँ, त मोर जी हरू लागी, मोला आनी बानी को चाहिए बेटा। आई, मैं अभी श्री राम बोले होएला। श्री राम ने बोले है? मैं श्री राम नहीं बोले होएला। अउ जतका बोलत त तेह लक्ष्मण हे। ए, लक्ष्मण वाला, ए, तोला मार खाना रहिथे घर में रहिबे, अउ मार खाना नहीं रहिथे निकल के चल दे रे बेटा, तो मोर बेटा ल बला के नानी, हाँ? आइला घर ले निकल। नहीं दाई, अइसे मत कर दाई, मैं कहाँ जाहूँ दाई? तोर सिवा मोर दुनिया में कोन हे दाई? अगर अनजाने मोर कुछ गलती हो गई तो मोला एक बार माफ कर दे दाई। अगर मोला महतारी सही जानते तो गोल चाय में या, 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 या। ए, मोला मारे बहुत हथरो कहानी ही तो। एकर पावर ला तो देख। पावर ला देख कथस। एहर मानत हे करके बन जात हे, एकर पर जाही के किंदर जाबे। ए, काय कहत हस? ए, जा तो जा, 2 दिन बर जा, तोर मइके जा, देखो डोकरी ले जा, 2 दिन बर जा। चल दे। अगर मोला मइके में रहना रहतिस, त मैं काबर एकर घर में आती? एकर घर में आए हे, तइसने में रहिबे। का होगे माँ, बोल दे। हाँ, त ते माँ कस त तोला बेटी मानत हे। वो माने चाहे मत माने, मोर तो माने के फर्ज हे ना। मानत रह, माने के। ए, काय कहत हस रे? ए, निकल जा कहत हों। मोर दारी नहीं निकलत हे त तोर दारी निकलही, हाँ? निकल जा, नहीं निकलबे। ए? ए, थोड़ा बहुत भी इज्जत होही तोर शरीर में, त ते घर ले निकल के चल दे, त मारेच खाना रही, त रहिबे घर में। निकल जा, नहीं निकलबे। निकल जा कहत हों। निकल जा, नहीं निकलबे। काय समझाथस ओला ते? निकल जा कहत हों। माने के फर्ज हे, तहूँ मानत रह। नहीं निकलबे। अब चारों मुड़ा ला खोज डारे, कति डहर गे तो पता भी नहीं चलत हे। सियान आदमी कम से कम घर में बता के जातिस। अब कहाँ खोजों ओला मैं? अब चिल्लाना पड़ही मोला। दाई वो! अरे, कति डहर आवाज देथे कतो? माँ! ये संगसे डहर आवाज देथे। माँ! अच्छा, त इही आवाज देथे। काय? कहाँ घूमत हस? कहाँ घूमत हों? हाँ? गली गली। गली गली? मोर दाई ल देखे का? तोर दाई ला? हाँ? हाँ, देखे हों। कहाँ हे? ए, धरे हों। या, तोर दिमाग खराब हे का? त कैसे मैं तोर दाई के चरवाहा हों? नहीं जी, तोला काय पूछे? कहाँ घूमत हस? हाँ। गली गली। गली गली घूमने फिरने वाला आदमी हा, आदमी के अता पता ल जानथे। जानथे। त देखे हस का कथों? ओ, बुटबुटी डोकरी। ए, बुटबुटी डोकरी वाला। हाँ वो जी, छोटे खूंटी के। ओहो। बुटबुटी डोकरी। सियानिन कथे। हाँ हो, डोकरी बुटबुटी। हाँ। वो तोर दाई हे? हाँ, मोर दाई हे। ते ओकर बेटा? हाँ। वो तो तोला खोजत हे। अरे यार, सबेरे ले मैं खोजत हों। ते खोजत हस? हाँ। वो तोला खोजत हे। तुमन कैसे गंवाए हो? या। गंवाए नहीं जी, सबेरे ले उठिस हे अउ घर में बताइस नहीं। अउ डहर रेंग दे। रेंग दे। अब मोर बाई हे ना, ओकर घर में बैठे। चाय पिया के नहा जाहूँ के? हाँ, देखे हस का कथों? हाँ, त ते कति में आए हस? ई संगसी डहर में आए हों। ई में? हाँ। त ई डहर तो गिस हे। कतका बेरा? अतका बेरा। चुप! बेरा ला कहत हों। अभी गिस हे। अभी? हाँ। माँ! संजय! कहाँ गे रहे माँ? ये दादा, ये दादा, ये दादा, हाय रे, ये दादा। ए, ओहो, ए, लन फन करिस रे। का होगे माँ? मैं का दोगला गोठियाहूँ बेटा, ये दाई रुक रे, रुक रे, रुक रे, खड़ा हो नहीं सकत। का होगे माँ? दे हाँ, सबके धान चाउर ह लुवावत हे दाई, गरवा गाय मन खा डारत हे, खेत डहर जल्दी कर पानी पसे लेके आहू, ऐसे कहि गे। हाँ। 10 बजे में तोर बाई जे नहा के बेटा, ओला एक शब्द कहि पारे। हाँ बेटी, ते अभी नहा के आवत हस वो, कतका बेर मोर बेटा बर पानी पसे लेके जाबे? अतके भर केहेंव। त मैं कतको बेर केहेंव डोकरी, तोला का मतलब हे कहिस? तोला डोकरी कहिस? हाँ, त डोकरी ला डोकरी कहे मैं। ए, डोकरी ला डोकरी वाला। हाँ, त डोकरी ला डोकरी नहीं कही त छोकरी कही। त मोर घर के आदमी हे, मोर दाई ल डोकरी कही जी। बता ना भला। मोला बता ना भला। मैं कथंव मोर तोर पति ला ते कतको बेरा खाना दे दाई, मोला कोई मतलब नहीं हे। अतका धुले गोबर कचरा सहित के आहूं बेटी, दे तो चाय वाय बना, अतका सुंदर भाषा में केहेंव। बड़ सुंदर भाषा में के, तोर भाषा। दे तो बेटी, चाय वाय बनाए होबे त वो, देख तो कोन जनम के बदला लेवत हे, डबकत रहिस हे चाय, तेला गोड़ मरे तो। ओहो, ये तो फोरा गिस माँ। उकल के पर पर ले दे। आय, तो मैं दवाई डाले हस नहीं? मैं कहाँ दवाई पाएगा? मैं तो कहे जी। का कहे? अंगरा ला दे दे के। चुप! अंगरा ला दे दे के, हाँ जी, तोर दिमाग होना चाहिए। कैसे? हैं? वो जरे घाव में ते हर अंगरा ला देबे, हाँ। तो कैसे होही? अब बता ना भला। अब मैं बताओं। मोर गोड़ ला चाय में जले से मोर आत्मा जल गे बेटा। काकरो आत्मा जलही माँ? मैं कथंव, हाँ वो, चाय ह तिपत हे घलो नहीं कह सकत हस वो। मुंह में काय लाडू थोड़े न बोजे हस, अतके भर केहेंव। हाँ। तहाँ तो कट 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 दांत चाबिस बेटा मोर बर। रांड़ी रे, सौत रे, भौजी रे, रोगही रे, बेर्री रे, टोनही रे, कहिके मुहाटी ले हचक के निकाल देथे डेला ला। बोला? हाँ। अतकी उमर में अतकी लन फन करबे का रे डोकरी? कुल मिला के वो मोला मारना चाहत हे। माँ। ये डोकरी ह का करके मरे? मत रो माँ। त मोर राजपाट होही का? मत रो, मत रो माँ। माँ, ये घर में तोर चलथे। ये जमीन जायदाद, ये संपत्ति, हाँ। ये तोर हे। हाँ। 10 महीना ओदरा में लेके ते कतक तपस्या करके मोला जनम करे हस। ते कंचा में सुत के, मोला सुक्खा में सुता के, ते छोटे से लेके बड़े करके, बड़े से लेके नौजवान करके मोर शादी बर बिहा कर दे हस। हाँ। तो आदमी हा बेटी बेटा के बिहा कर देथे। हाँ। माँ बाप मन तो काबर करथे माँ? अरे हमर सुख शांति होही, हमर घर में नंद मन बाढ़ही, ऐसे कहिके। तो ओ सुख शांति तोला नहीं मिलत हे, एक टन के आदमी ला कब ले भीतरे भीतर, भीतरे भीतर तोला दुख देथे। हाँ। तो मैं तोर बेटा हूँ। हाँ। एक शब्द तो तोला बोलना चाहिए ना। मैं एकरे पाय के नहीं बतात रहेंव गा। काबर नहीं बतात रहे? हाँ, हाँ, वो मन तो दोनों प्राणी बने हे रे। बड़ समझदार हस। आई, मैं सियान आदमी, आज नहीं काली मर जाहूँ, अइसे कहिके नहीं बतात रहेंव, लेकिन आज मोर गोड़ ला चाय म जलाइस, मोर आत्मा जल गे बेटा। माँ, आई। ते का बोलना चाहत हस माँ? का बोलना चाहत हस कहिथस? अगर मोर माँ 2-4 साल बने जीही रे, अच्छा से रही कहत होबे, ये बहुरिया ला तुरंत निकाल, एकर शकल नहीं देखंव मैं। अगर तैं शकल देखना नहीं चाहत हस, तोर खातिर ये घर में मैं रखे हूँ, तो मैं भी ओकर सूरत देखना नहीं चाहूँ। अरे एक ले सेक तोर बर लड़की देवइया, बिंदाडी पाली के मन कहत हे, केदवा के मन कहत हे, सिरसोभा के मन कहत हे, वो कहत हे हमर गांव ले ले जा, तोर बहुरिया लोग लइका नहीं होथे त। वो कहा, अरे लाइन लगा दिहूँ लाइन। हैं? लाइन लगा दिहूँ लाइन। आज लाइन नहीं लगाए हो। ए? साला कोना कोना में लाइन पहुंच गे। कइसे चिमनी में खात हो रे? चुप! चिमनी वाला। अरे। का के लाइन समझे? अरे लाइन। का के लाइन समझे? अरे लाइन यार। माँ। अरे लड़की के लाइन रे, मोर बेटा बर एक ले सेक देवइया बेटा। माँ। बनही रही त पाँव के दुकाल नहीं हे। देख। सही बात। बनही रही त पाँव के दुकाल नहीं हे। देख तोर दई के गोठ। बने कहत हे। बने कहत हे। हाँ। पनही रही त पाँव के दुकाल नहीं हे कथे। तो? तीन गाड़ी पनही ला गदो दिहों, कोनो नहीं पिंधे ले, का काम के? उसे नहीं कहे गा, पाँव रहे ले पनही के दुकाल नहीं हे कथे। अरे सियान आदमी जुबान फिसल जाथे गा। तो सियान आदमी का जुबान फिसल जाथे तो चुपे रह। मोर घर में आके, मोर सामने में, ते मोर दई ल दबाबे। बता ना अब भला। बता ना भला कथे। ए फालतू आदमी बेटा, सही बात। एकर चक्कर में मत रह। नितान ते नौ नांगर बस्ती ला पूछ ले। हाँ। ऐ? हाँ। मैं काकरो लन फन, काकरो चाली चुगली, काकरो लेन देन में नहीं रहूं बेटा। सब देखत हे, सब सुनत हे। तोर चाली चुगली लेन देन ला। मैं बेटा 4 रोज होगे नहीं नहाए। 4 रोज? हाँ। तो 4 रोज होगे नहीं नहाए? 4 रोज होगे नहीं नहाए हंव। ओहो, तब तो बस्सात हे। ए! कोन बस्सात हे? हैं? कोन बस्सात हे? नोचकी बेरा ले का हे रे? एक हाँ, देखा। हो जाता बस्साय ला। मैं नहा के आत हंव, मोर नहा के आत ले, वो बहुरिया घर में नहीं रहना चाहिए। माँ, आई? ते रेंगे नहीं सकत हस माँ। आई? मैं घर में गरम पानी कर देता हूँ, ते घर में नहा। नहीं बेटा, तालाब ला जाहूँ ना, त लुगरा चेंदरा कांचे धोए लाग। मैं धो कांच लिहूँ माँ। नहीं बेटा, मैं जात हूँ, दिल लगा के आहूँ। आई? अब मोर आत ले, वो बहुरिया घर में नहीं रहना चाहिए, ओकर शकल नहीं देखूं मैं। ओहो, कतका तकलीफ पात हे मोर माँ। हाँ, लन फन करही ते नहीं पाही। मैं सोचत रहें कि मोर दई के सेवा करत हे, हर ख्वाहिश ला ओकर पूरा करत रहें, लेकिन ओला रांड़ी रे, भौजी रे, सौत रे कहत हे, ओकर घर में ओला निकालत हे। ते खड़े छस। का रांड़ी भौजी? का रांड़ी भौजी? अरे मोर घर में झगड़ा चलत हे। झगड़ा चलत हे? हाँ। कैसे झगड़ा? मोर दाई अउ मोर बाई के बीच में। बीच में? हाँ, मोर बाई ह बोलत हे मोर दाई ला, रांड़ी रे, भौजी रे, सौत रे कहत हे, ओला ओकर घर में ओला निकालत हे, अच्छा बात हे का हे? ते सुने हस? मैं नहीं सुना। नहीं सुने के। ओला सियान मन कथे, कान ला कांवा लेगिस गेले, कांवा के पीछू नहीं दौड़े, कान ला छू के देखथे। तोर दाई हर कहथे, तोर बाई हर रांड़ी रे, भौजी रे, सौत रे कहिके गाली गलौज करत हे कहथे, दू दिन अजमा के देख। अरे ओला काला अजमाबे यार। ये दुनिया में कोई भी माँ बाप अपन के बेटी बेटा के बिगड़ जाए, कभी जिंदगी में नहीं सोचे। वो संसार के कहावत हे, संसार में ऐसे माँ बाप बनही, काकर मन के बात ला कोने जाने। लेकिन मैं अच्छी तरह जानत हूँ। हाँ। मोला पैदा करे मोर माँ। हाँ। कभी झूठ बात नहीं बोले। ओहो। सत्यवादी हे। हरिचंद राजा हे। हाँ। खरे पगला, 12 साल होगे तोर शादी। हाँ। 12 साल होगे तोर शादी, आज तक तोर बाई ले एको शब्द बोले हस? एक शब्द नहीं बोले। नहीं बोले हस। हाँ। अउ तोर चार पन में तीन पन हर माढ़े, एक पन हर तोर चलत हे। चलत हे। अउ तोर दई के चार पन में तीन पन भाग गेने, एक पन भी अधिया गेने। हाँ। आधा पन बाँचे हे। हाँ। आज तोर दई के बात ल मान के फट के निकाल देबे, का दिन में तोर दई मर जाही, तखन डुड़ू। ए! डुड़गू पड़े रहबे वाला। हाँ। मोर दई के मुर्दू ल घातत हे। अरे मुर्दू ल घातत नहीं, आदमी के उम्र हर बता देथे। अरे भैया, हाँ। सबेरे सो के उठथंव, भगवान से विनती करथंव मैं। हाँ, कैसे? हे भगवान। ओए, भगवान ह सुनही वइसने। भगवान। ओए, हाँ भगवान। मोर दाई के उम्र ला लंबा रख। लंबा रख। 100 साल के वरदान दे। वरदान दे। मैं ओकर सेवा करना चाहत हूँ। करना चाहत हूँ। भले ये दुनिया ले मोला ले जा। मोला ले जा। लेकिन ये दुनिया में मोर दाई ला रखे रह। सब दिन कथस। सब दिन। होत बिहनिया। होत बिहनिया। आज मैं मोर तरफ ले कहत हूँ। का बोलना चाहत हस? तोर दाई 1000 बरस जिए। शाबाश भाई। 500 साल जिए। मोर उमर लग जाए, तोर उमर लग जाए, जीही त तो। अरे यार, वो तो भगवान के ऊपर है। हाँ, तो भाई। लेकिन जतका दिन ले घर में मोर दाई जिंदा हे, हे। मोर बाई के फर्ज बनथे कि ओकर सेवा संस्कार में हमेशा जुड़े रहना। वो सेवा संस्कार में जुड़े हे कि नहीं जुड़े हे, तुला तो अजमा के देख। हाँ जी। हैं? जतका बेरा ले मोर दाई अउ मोर बाई के बीच के बात चलत हे, चलत हे। तो मोर बाई के तरफदारी कैसे करत हे यार? अब बता ना अब भला। बता ना भला कथे। मोर चीज हे। तोर चीज हे। मैं रखों या छोड़ों, तोला कुछ मतलब हे? मतलब हे। मतलब हे? मतलब नहीं हे। तो काबर बोलत हस? अरे तोर प्रेम ला देख के बोल। अरे यार, वैसे प्रेम ला। हैं? अरे भाई, जहाँ प्रेम रथे ना, वहाँ विश्वास रथे। अउ जहाँ विश्वास रथे, वहाँ प्रेम रथे। ओकर ऊपर से मोर विश्वास टूट गिस। प्रेम टूट गे। जा। तोर मन हे? जा। जात हन। जा। हाँ, जात हन। अब मोला दबाथे। ए, मैं कहाँ दबाए हों? कैसे बनात रहे? दबात रहे, स्लिप हो गे। चुप। जात हन। गंगा। दरवाजा कैसे खुला करे? ए गंगा! तीनों तरफ के दरवाजा खुला हे। ये तीनों तरफ के दरवाजा खुला करके कहाँ गे हे कथा? गंगा, ए गंगा, कहाँ मर गिस कथम? गंगा! का होगे? काबर चिल्लात हव? अच्छा, मैं चिल्लात हूँ? आज 12 साल हो गया, कोई तरफ ले आंव, दरवाजा में खड़े होके तोर नाम लेके पुकारों, गंगा, तो काय स्वामी कहा सब घर अंदर हाथ पकड़ के ले आस। आज तोर नाम लेके पुकारत हों तो मैं चिल्लात हूँ, मतलब कुत्ता हूँ मैं। कइसे बहके बहके गोठियात का बहके बहके गोठियात हूँ मैं? ये तीनों तरफ के दरवाजा खुला करके ते कहाँ गे रहे? ए परोसी इहाँ तो गे रहेंव। काबर गे रहे? बर्तन ठो लेगे रहिसे, ला नहीं देत रहिसे, लेगे गे रहेंव। अच्छा, तो मोर घर के बर्तन भांड़ा ल कब ले किराया में देथस ओ? कतका पैसा देथे? पूजा जायसवाल की तरफ से हमारे इस कला मंच को 10 रुपए के पुरस्कार, हमारे पार्टी की तरफ से, हमारे तरफ से बहुत बहुत धन्यवाद। हाँ। नहीं गा, परोसी दे देंव, कल हम लोग जरूरत पड़ अरे मोला का जरूरत पड़ी? का चीज के मोर घर में कमी है? होगे ना बाबा, आज के बाद नहीं, छोटे से छोटी सी बात नहीं होय गंगा, छोटी सी बात लेके घर में बहुत बड़े समस्या पैदा करत हस। बर्तन के बहाना लेके तोर पड़ोसी यहाँ जात हस अउ मोर दाई के चारी चुगली करके घर में आके लड़ाई झगड़ा करत हस। आज घर में काबर झगड़ा होय हे? नहीं तो, घर में तो झगड़ा कुछ नहीं होय हे। तो का मोर माँ झूठ बोलत हे? दाई बोलत रहिसे। हाँ? हाँ जी, दाई झूठ बोलत हे। नहीं गंगा, ऐसा मत बोल गंगा। अरे मैं अच्छी तरह जानता हूँ, मोर महतारी हे तो तोर भी महतारी हे, कम से कम लिहाज कर अउ मोर माँ के प्रति एक शब्द सोच। स्वामी, मोला विश्वास करो स्वामी, दाई झूठ बोलत हे। तो का मोर माँ झूठी हे? मोरे कहे के मतलब नहीं स्वामी। तो? घर में झगड़ा कुछ नहीं होय हे, दाई झूठ बोलत हे। का समझ के तब, का समझ के मोर दाई ला झूठी बोले? उठ, उठ, उठ। सही सही बता, घर में झगड़ा होय कि नहीं होय? मोला विश्वास करो स्वामी। अरे कैसे विश्वास करूं मैं? कैसे विश्वास करूं मैं, हाँ, जो कि नजर के सामने मैं देख के आत हूँ। पहले ये बता, ओकर पैर ह चाय में कैसे चलिस? ए, ऊपर मुंडी करके मैं सवाल करत हूँ, मोर सवाल के जवाब दे। कैसे चलिस ओकर पैर ह? अतके गलती करे हंव, लेकिन जान के नहीं जलाए हंव। अच्छा, तो गलती करके अब सफाई देना भी आथे। बस गंगा बस, अउ मैं कुछ सुनना नहीं चाहूँ। हर ख्वाहिश ल तोर पूरा करत रहेंव। काबर जानथस? मैं सोचत रहेंव कि मोर दाई के सेवा करत हे, लेकिन एक तन के आदमी ला भीतरे भीतर, भीतरे भीतर अला। तोर से मोर कोई गिला शिकवा नहीं हे, मैं तोर से नाराज नहीं हों गंगा। अरे ये सब मोर किस्मत हे, जो तोर जैसा बिना माँ बाप के लड़की ला भगवान मोर से जोड़ी बना दिस। स्वामी, त मोला गलतफहमी होगे स्वामी। गलतफहमी मोला नहीं होय गंगा, बस बिना कुछ बोले चुपचाप मोर घर से तो बाहर हो जा। ऐसे मत बोलो स्वामी, मैं कहाँ जाऊँ? कहीं भी जा, लेकिन ये घर में 1 मिनट के लिए जगह मिली तो नहीं है। स्वामी, अगर अनजाने में कुछ गलती होगे तो मोला एक बार माफ कर दो स्वामी, मोला घर ले मत निकालो। अरे गलती तो मोर से होइसे, गलती मोर से होइसे। बस ये घर झूठा घर है और ये घर में झूठा झूठी रहना चाहिए। तोर जैसे सही आदमी कभी भी ये घर में नहीं रहना चाहिए। चुपचाप निकल जा मोर घर से। स्वामी, तुम्हार खुशी में मोर खुशी। मोरे घर से जाय ले अगर तुमला चैन मिलही ना, ठीक है स्वामी, मैं जात हूँ। हाँ, हाँ, कम से कम महतारी बेटा घर में चैन से रह सकबो। अरे मानत हों मैं तैं सुंदर हस, लेकिन एक बदसूरत नारी लाहूँ जो कि मोर दाई के सेवा करही। लेकिन 1 मिनट के लिए भी तोर घर में जगह नहीं है। जा। मोर जिनगी ला कठपुतली समझ के, काबर तोड़े रे। एकरे सेती बइरी मोर संग नाता आज से तोर मोर नाता रिश्ता बिल्कुल खतम। तैं मोर बर मर गे अउ मैं तोर बर मर गेंव। जा। नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, शिव नमः शिवाय। नमः शिवाय, शिव नमः शिवाय, हर हर गंगे नमः शिवाय, नमः शिवाय, शिव नमः शिवाय, हर हर गंगे नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय। ऐ भगवान, बचपन से मैं अपने आप को, यह शरीर को आपके चरणों में समर्पित कर दिया, ताकि यह मेरा जीवन आपकी भक्ति और आपकी महिमा में काम आ सके। ऐ भगवान, आज मैं बहुत ही थक चुका हूँ, तो क्यों ना मैं कुछ देर के लिए इस वृक्ष के नीचे विश्राम कर लूँ। फिर मैं धीरे-धीरे आपका नाम लेता हुआ इस मानव जाति तक आपका मैं शुभ संदेश पहुँचा सकूँ। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। जय श्री कृष्ण। हमसे सजना क्या रूठे हैं, हमसे सजना क्या रूठे, हे भगवान, ते मोर से कइसे परीक्षा लेत हस? बचपन में मोर दाई के प्यार छीन ले, बाबूजी के दुलार छीन ले। मैं तोला कुछु नहीं बोलेंव भगवान, लेकिन आज तोर से एक विनती हे, ये शरीर तोर दिये हे ना, ये शरीर ला मैं तोर से सौंपत हंव भगवान, ते स्वीकार कर भगवान, ते स्वीकार कर। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। अरे भगवान, इतनी बड़ी घनाघोर जंगल है और वह ऐसी कौन सी अबला है, कौन सी दुखियारन है जो अपने आप को मिटा देना चाहती है? शायद उसे पता नहीं परमात्मा कि यह शरीर कितनी ही अनमोल है। अगर हो सके तो मुझे उसके समीप ले चल, ताकि मैं इस शरीर के बारे में मैं उसे कुछ बतला सकूं। पर इतनी बड़ी घनाघोर जंगल, ऐ भगवान, तनिक इसके मुख को देखो, ऐसा ज्ञात पड़ता है कि साक्षात कोई देवी के अवतार है। ऐ माते, तुम एक अकेली नारी की जात और इतनी बड़ी घनाघोर जंगल में, क्या तुम्हें इतना भी ज्ञात नहीं कि इस घनाघोर जंगल में बड़े-बड़े खतरनाक जानवर हैं? तुम्हें देखते ही तुम पर एक पल में टूट पड़ेंगे, तुम्हें फाड़ डालेंगे, खा जाएंगे माते। वही तो चाहत हूँ बाबा। मतलब? मैं जीना नहीं चाहत हूँ बाबा। तैं जीना नहीं चाहत हस? देख बेटा, ये शरीर अनमोल हे। आज तक ये दुनिया में अइसन कोनो व्यक्ति नहीं कि शरीर के मोल लगा सके। काबर जानथस? ये साक्षात परमात्मा के देन हवय। अतेक सुग्घर शरीर ल तें फोकटे फोकट म तें नष्ट करे जात हस तें। मैं का करूं बाबा, अतका बड़ दुनिया में बिल्कुल अकेली हूँ। हाँ बेटा, जेकर दुनिया में कोनो नहीं, ओकर परमात्मा होथे। अइसने कर, मैं बचपन से बाल ब्रह्मचारी हूँ, मैं झूठ मिथ्या जिंदगी में कभू नहीं कहूँ। एक पल बर मोर ऊपर विश्वास करके देख, तोर हथेली देखा, न जाने मोर परमात्मा तोर भाग्य रेखा में का लिखे हवय, मैं तोला बतलाए के प्रयास करहूँ। वाह बेटा, तैं तो बहुत ही भाग्यशाली हरस, पर मोला ये समझ नहीं आथे कि जब मोर परमात्मा तोर अंदर में अतेक कूट कूट के गुण भरे हवय, अतेक सुघर संस्कार दे हवय, ओकर बावजूद भी तैं जान सुन के तैं अतेक बड़े तैं कदम उठाए हस। तोला तो ज्ञात हवय कि तैं एक माँ बनने वाली हरस, ओकर बावजूद तैं अपन आप ला तैं मिला देना चाहत हस। अइसन काबर? तोर कोख म पले बालक तैं मार देना चाहत हस, अइसन काबर? तो मैं का करूं बाबा? ये बच्चा ला जनम दे के मैं सुख चैन से रख पाऊं? हाँ बेटा, तैं मोर कहा मान, ये बालक ला ये भवसागर म आन दे। अरे मैं तोला वचन देवत हूँ, जेन दिन ये बालक ये संसार म आही, तोर आंचल म सुख के भंडार छाही। तैं मोर कहा मान। नहीं बाबा, ये मोर से संभव हो नहीं पाए। अरे महतारी, अइसन का बात हे कि तोर बर संभव हो नहीं सकय? हाँ बाबा, ये दुनिया जालिम हे बाबा, मोला ताना मारही, मोर पर लांछन लगाही बाबा। हाँ बेटा, तोर कहना सत्य हवय, पर तैं जाने, तोर समस्या के हल मैं कर दूहूँ। का तैं माँ बनने वाली हरस? अतेक बड़े खुशखबरी ला का तैं तोर स्वामी ला नहीं बतलाए हस कि तैं माँ बनने वाली हरस? मैं बताने वाले रहेंव बाबा, लेकिन ओकर से पहले मोला घर से निकाल दिया गिस। ऐ वन के देवी, आज मैं आप मन ला साक्षी मान के शपथ लेवत हूँ, आज और अभी ले ये लड़की ला मैं अपन के पुत्री के रूप म स्वीकारत हूँ। हाँ बेटा, आज के बाद मैं तोर धर्म के बाप बन के मैं तोर रक्षा करहूँ, तोर पालन पोषण मैं करहूँ। पर अतेक बड़े निर्दयी कदम तैं झन उठा, बाल हत्या मत कर, नहीं तो मोर परमात्मा तोला जिंदगी म कभू क्षमा नहीं करे। ऐ महतारी, नजदीक म मोर कुटिया हवय, मोर 10 उंगरी के विनती स्वीकार कर अउ तैं मोर साथ म चल। हाँ बाबा। हम हैं तुम्हारे लिए कैसे समझाएं? हम हैं तुम्हारे लिए कैसे समझाएं? क्या बेखुदी है तुम्हें कैसे बतलाएं? जिएंगे हम तुम्हारे बिन, मना लेंगे तुम्हें एक दिन। मेरे पास आओ, छोड़ो सारी बातें। हमसे सजना प्यार से है, सजना प्यार। गंगा! हे भगवान, जतका ओला भुलाए के कोशिश करत हंव मैं, मोर दिल में ओतका एक बार जगह बनते जात हे। आज ओकर बिना ये घर सुन्ना सुन्ना लगत हे। पता नहीं मोर माँ के गलती रहिस हे या गंगा के गलती रहिस हे, अतका ल भी आजमाइश करे नहीं सकेंव। अउ मोर माँ के कहना में एक शब्द में ओला घर से निकाल देंव। बेचारी कहाँ होही, का करत रही, का हाल में रही, ये घर में रहिस हे तो मोर दुख सुख के साथी रहिस हे, हर दुख सुख में मोर साथ देत रहिस हे। आज ओकर बिना मैं अकेला हो गे हंव। भगवान, मोर गंगा जहाँ भी रहे, सुख अउ शांति से रहे, अतका तोर से मोर विनती हे। ऐ मेरे दोस्त, लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरी है। ऐ मेरे दोस्त, लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरी है। आके तू देख मेरे मेरे हालत को, बिन तेरे हर खुशी अधूरी है। मेरे दोस्त लौट के आ। बन के हमदर्द मेरे हमसाया, तू मेरे जिंदगी में आया। हमसाया, तू मेरे जिंदगी में आया। तुझे भी ना भुला पाऊं मेरे हमदम। लोग ये कहते हैं तू पराया था, लोग कहते हैं तू पराया था। ऐ मेरे दोस्त लौट के आजा, मेरे जिंदगी अधूरी है। आके तू देख मेरे हालत को, मेरे हर खुशी अधूरी है। मेरे दोस्त लौट के आजा। अब जब तक रोहूं तो पर भी कोई मतलब के नहीं। अब मोर घर से तोला निकाल देहूं। बेचारी का हाल में होही, का करत रही। भगवान, तोर से मोर अतके बिनती हे कि मोर गंगा जहां भी रहे, सुख से रहे। अतके तोर से मोर बिनती हे। माँ! दाई वो!